शायर केॾो न ख़ूब चयो आहे, थधि वसे थी वारीअ ते थूअर थूअर निंड करे थो। तीअं ई असां अॼु आया आहियूं हिकिड़ी ढंढ आहे असांजे इलाइक़े में, जंहिंखे दिमण वारी ढंढ चयो वञे थो। बरसाति खां पोइ थर जी जेका सूंहं हूंदी आहे उहा तमामु वधीक बहितरीनु ऐं प्यारी लॻंदी आहे। हर माण्हू हिते ख़ुशहाल ज़िंदगी गुज़ारींदो आहे। हिते जे माण्हुनि जे माल जो गुज़ारो बरसाति ते हूंदो आहे। बरसाति वसण खां पोइ माण्हू बि ख़ुशि, उन्हनि जो माल बि ख़ुशि। चवंदा आहिनि त जी ख़ुशि त जान ख़ुशि। तीअं ई अॼु असां हिकिड़ी ढंढ ते आया आहियूं। हीअ ढंढ असांजे कुझु ॻोठनि खे तमामु वेझी लॻे थी। ढंढ जो जेको पाणी आहे सो खारो आहे, जेको पीअण जे लाइक़ु न आहे। पर पोइ बि हिन जो जेको तव्हां मंज़रु ॾिसंदा हीअ कंहिं ॿाहिरीं मुल्क जे कंहिं बहितरीनु ॾेख खां घटि न हूंदो। हिते जेको आहे माण्हू वीचारा हिननि दड़नि ते ॾिसो तव्हां, आबादी बि आहे, माल वग़ैरह बि चारींदा आहिनि, सुठो गुज़र सफ़र कंदा आहिनि। असां सां गॾु रिपोर्टर मौजूदु आहे मोहम्मद शामिल हिंगोर जो, जंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो, लाइक कयो। हिकिड़ो सुठो महिनती आहे जेको ॻोठनि में पंहिंजी महिनत करे वीडियो ठाहींदो आहे, उन्हनि खे अॻिते रखंदो आहे। असांजे दोस्त खे तव्हां जेको सपोर्ट कयो त जीअं दोस्त अॻिते अचे, कंहिं सुठी स्टेज ते वञे, ऐं इनशाला असां अॻिते हली करे तव्हांखे अहिड़ियूं सुठियूं वीडियोज़ पेश कंदासीं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हूअं त पूरी सिंध सूंहं सां भरियल आहे, नंगर हुजे या काचो थर हुजे। हर पासे सिंध हमेशह सूंहं वांगुरु सिंगारियल हूंदी आहे। पर जॾहिं बरसाति पवंदी आहे त हिन सूंहं खे चार रंग रंगी वेंदा आहिनि। त पोइ अॼु असीं तव्हांखे दुमन जी ढंढ ते वठी आया आहियूं, जेका तमामु क़दीम आहे। हिन जो असां तव्हांखे शेयर कराईंदासीं। चयो वेंदो आहे त हिते पहिरीं निढो हिकिड़ो खूह हो ऐं उन खूह मां पाणी ॿाहिरि निकिरंदो आहे हिन ढंढ जो आगाज़ थियो। ऐं स्टार्टिंग में जेको हिन ढंढ जो पाणी मिठो, खूह जो पाणी मिठो हो ऐं आहिस्ते आहिस्ते खारो थींदो वियो। ऐं खारो थियण खां पोइ पाणी जी बि हिकु नेचर आहे त हू हमेशह ज़मीन खे खाईंदो ईंदो आहे। त अहिड़ी तरीक़े सां हिन ढंढ जो आगाज़ थियो। अॼु हिन ढंढ जे बारे में असां तव्हांखे समूरा मंज़र ॾेखारींदासीं ऐं तमामु दिलि लुभाईंदड़ ऐं मन खे मोहींदड़ आहिनि। हलो दोस्तो, जीअं त इहा तव्हांखे असां सवेरो ढंढ ॿुधाई, हिन ढंढ जो ई विच आहे लांघो मतिलबु त लंघ, जंहिंखे लंघ चयो वेंदो आहे। त माण्हुनि जो गुज़र सफ़र माण्हू गुज़रींदा आहिनि, हिन पासे वेंदा आहिनि काठी वग़ैरह लाइ या माल वग़ैरह चारण लाइ। त हिन ढंढ जो जेको लांघो, जंहिंखे लंघ चयो वेंदो, उहो हीअ आहे जितां माण्हू गुज़रंदा आहिनि। हुन पासे पंहिंजो माल वग़ैरह वेंदो आहे हुन लाइ, या काठियूं वग़ैरह चूनण लाइ जेको गुज़रण थींदो आहे उहो हिन जॻह ते थींदो आहे, हिन ढंढ जे। जी हाँ, बिल्कुलु। हीअ जेका समूरी ढंढ आहे हिन तरफ़ तमामु वॾो पाणी आहे ऐं हिन तरफ़ तव्हांखे ॾेखारींदासीं त हिन तरफ़ तमामु वॾो पाणी आहे। पर कुदरत जे कुदरत हीअ विच ते जेको आहे उते तमामु नंढो पाणी आहे। अॼु बीठा आहियूं, बरसाति जे करे तमामु वॾो पाणी महसूसु थिए पियो। बरसाति खां अलावा जॾहिं बरसाति न हूंदी या बरसाति तमामु घटि हूंदी आहे त हिते तमामु घटि पाणी हूंदो आहे। पोइ मारूरा या माण्हू जेके हूंदा आहिनि काठी वग़ैरह ज़रूरत पवंदी आहे त पोइ हितां खां क्रॉस करे हिन तरफ़ ईंदा आहिनि ऐं हुन खां पोइ काठियूं वग़ैरह करे हितां निकिरी हिन तरफ़ ईंदा आहिनि। काठियुनि खां सवाइ हिन तरफ़ तव्हां ॾिसंदा आबादी बि हूंदी त माण्हुनि जो शहर वग़ैरह वेंदा आहिनि, त बि हिन घट मां गुज़री पोइ शहर वेंदा आहिनि। जेके माण्हू खे गुज़रणो पवंदो आहे हिकु न हुजे त माण्हू खे ॾाढी तकलीफ़ थींदी आहे। अरे ओए माठ करे ओए सॼो पीउ तमामु मुफ़ासिलो पोइ वञणो पवंदो आहे। त हीअ लांघो आहे, लांघे के जे दोस्त ॻाल्हि कई त सिंधियत मां घटि या घटी चवंदा आहियूं। उहा ई घटी आहे जेका ॿिनि ढंढनि, हिन ढंढ ऐं हिन ढंढ जे विच ते आहे, जितां माण्हू अची वञी सघे थो बआसानी। हल बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त हीअ तव्हांखे ॿ मारोड़ा हितां लंघिया पिया, हिननि खे ॾिसूं था। हीअ कुझु कारी थैलियुनि में खणो पिया विया। हिननि खां पुछूं था हिननि छा कयो आहे। मूंखे लॻे थो हिननि थर जी सौगात कुझु खई हूंदी जेका हिते बरसाति जे दौरान थींदी आहे। त अचो हिननि सां ॻाल्हायूं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी अदा, तव्हां हीअ छा खयो आहे ऐं हीअ बरसाति जे दौरान थींदी आहे या उन खां अलावा बि हिते किथे थींदी आहे? थींदी आहे, बरसाति खां दौरावा बि हिते थींदी आहे। अच्छा, तव्हां चेक कराए सघो था असांखे? हा जी हा, अचो तव्हांखे असीं ॾेखारियूं था हिन ते छा खयो आहे ऐं थर जी सौगात कहिड़ी आहे। ठीकु आहे, हीअ छा आहे? टिपूं। अच्छा, हीअ पिपूं बरसाति जे दौरान थींदियूं आहिनि। हा। अच्छा, हीअ खाई पियूं आहिनि या नहीं भाॼी वग़ैरह बि थींदी आहे? भाॼी वग़ैरह थींदी आहे। अच्छा, चलो तव्हां ॾिठो त ॾिसो काफ़ी माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जीअं तव्हां जी बात थैली ॾेखारे पियो। हिननि में थरी जी सौगात जेका हीअ बिल्कुलु खाई बि सघे थी, तव्हां खाई ॾेखारींदा।
ॾाढियूं टेस्टूं आहिनि जॾहिं तव्हां हिननि खे माशाल्लाह खाइण में तमामु बहितरीन, लूण खां अलावा बि खाइण में तमामु बहितरीन, ज़ाइको बि तमामु सुठो। हाणे तूं चल गॾा कोन चल हुतां पाणी नंढियो हितां वॾो आहे। हलिया वञो उठ वॾो आहे। हुतां पाणी नंढियो इहो थोरा वॾा पहिरीं चयो की नंढो हले हले असांखे वीडियो ठाहिणी आहे। दोस्तो जीअं ॾिसो हिते हिकिड़ो वारीअ जो दड़ो आहे ऐं हिन वारीअ जे हिन साइड बि पाणीअ जी ढंढ आहे ऐं हिन साइड बि जेका आहे पाणीअ जी ढंढ आहे। हीउ ॾिसो केॾो न ख़ूबसूरत मंज़र आहे अथर जो। हिकिड़ो वारी जे दड़े जे हिन साइड बि ॾिसो हीअ हिकिड़ी ख़ूबसूरत ढंढ आहे ऐं हिन साइड बि तव्हां ॾिसी सघो था केॾी न ख़ूबसूरत ढंढ आहे, केॾो न प्यारो मंज़र आहे हिन अथर जो। जॾहिं बरसाति ईंदी आहे वॾी ख़ुशी थींदी आहे मारवाड़नि खे। छो त हिते ॾिसो सुकून, माण्हुनि जो माल बि ख़ुशि, माण्हू बि ख़ुशि, बहितरीनु मंज़र आहे। वधीक तव्हांखे अहमद भाउ ॿुधाईंदो अथर जे बारे में। जी जीअं फरमान दोस्त ॿुधायो त हिते मंज़र जेके आहिनि दिलकश या मन मोहींदड़ आहिनि। जेकॾहिं तव्हां ॾिसियो हीउ ॾिसो जीअं ई बरसाति आई आहे त हीउ जन्नत कंहिं जन्नत जे टुकड़े खां घटि मंज़र न आहिनि, दिलि खे लुभाईंदड़ मन मोहींदड़ आहिनि। ठीकु आहे, तव्हां ई सोचींदा को वॾो को थड़ या परते थर खां आहे, न बिल्कुलु न। हीअ तक़रीबन हितां खां तव्हांखे साम्हूं घर नज़र ईंदा। जेकॾहिं इंसानु पियादो अचे थो त तक़रीबन 15 खां 20 मिंट जे मुफ़ासिले ते हीअ रोड खां अॻिते हीअ मंज़र आहिनि। हिनखे दुमनी ढंढ चयो वेंदो आहे। हिन दड़े जी हिन तरफ़ तमामु ख़ूबसूरत हीअ मंज़र ऐं उन खां पोइ जॾहिं असां दड़ो जी क्रॉस करे मथे चढ़ी आया आहियूं त हिन तरफ़ हिकु ॿी ढंढ आहे। ऐं ॿियो इहो आहे त हिते कॾहिं कॾहिं माण्हू ईंदो आहे त उन्हनि पाणी वग़ैरह मिठे जी किल्लत थींदी आहे त उहो बि हितां पाणी मिठो कीअं हासिलु कजे उहो तव्हांखे अॻिते हली असां ॿुधाईंदासीं। त हिते पाणी तव्हां खारे पाणीअ मां उन जी साइड ते मिठो पाणी हूंदो आहे, इहो मंज़र तव्हांखे असीं अॻिते ॾेखारींदासीं। ॾिसो तव्हां हिन तरफ़ जेके कैमरामैन ॾेखारे असांजो त ॾिसो केॾो हुन दिलि खे सुकून मन मोहींदड़ मंज़र आहे। वाक़ई सही चवंदा आहिनि त थर कंहिं जन्नत खां घटि न आहे। ऐं जॾहिं बरसाति पवे थी त दिलि बाग़ बार थी